नाज़रीन नवासा ख़बर शेयर कंदा हलूं। मकलीअ जे सरकारी स्कूल में मुबैना करप्शन। पहिरीं बरसात में तामीराती कम में थियल बदउनवानी बेनक़ाब थी पई। ठट्टो मां रिपोर्ट करे रहियो आहे ज़ाहिद अमीर जोखियो। गवर्नमेंट बॉयज़ प्राइमरी स्कूल मकली में जून ऐं जुलाई जी मोकलुनि दौरान तामीराती ऐं रंग रोगन जो कमु कयो वियो हो, पर पहिरीं बरसाति न कम जो पोल पधरो करे छॾियो। छित मां पाणी टिमण लॻो आहे, प्लस्तर लही पियो ऐं कयल रंग बि ख़राब थी वियो आहे। मक़ामी वालदेन ऐं उस्तादनि मूजिबि तामीराती कमु इंतिहाई घटि मयार जो कयो वियो आहे। ज़रियनि मुताबिक़ ठेकेदार घटि मयार ऐं सस्तो रंग इस्तेमालु कयो, सिर्फ़ु खाना पूरी लाइ कमु कयो ऐं मुबैना तौरु स्कूल इंतिज़ामिया खे रिश्वत ॾेई रिपोर्ट मंज़ूर कराई। ॿुधायो वञे थो त तालीम खाते जी मिली भगत सां ठेकेदार खे फाइनल कंप्लीशन सर्टिफिकेट जारी कयो वियो, जंहिं बाद खेसि पूरी रक़म बि अदा कई वई। छित जे टॉपिंग ऐं बॉर्डर मुकमल न कया विया ऐं नई फर्श जी सतह दुरुस्त रखी वई। साॻिए वक़्तु बिजली जे कम में बि नाक़स सामान इस्तेमालु कयो वियो ऐं आम दर्जे जा पंखा लॻाया विया। प्लस्तर ऐं रंग रोगन जो कम बि पहिरीं ई बरसाति में लही ख़राब थी चुको आहे। उस्तादनि, वालदेन ऐं समाजी हलकनि जो चवणु आहे त करप्शन ऐं लापरवाही सबबि सभई ॿारनि जो मुस्तक़बिल ख़तरे में पइजी वियो आहे। मक़ामी माण्हुनि ऐं सियासी धुरियुनि वज़ीर तालीम सैयद सरदार शाह, सेक्रेटरी तालीम ऐं ॿियनि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त मामले जी शफ़ाफ़ जांच कराए वञे ऐं ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ सख़्त क़ानूनी कार्रवाई कई वञे।